मिठो, खायेर बाद कळच नी। कोनी काई? पण लेडुंगारो फळ छ, लेडुंगा। लेडुंगा मालम छ नी? लेडुंगारो फळ कोई पटटकेशी तोडन गप गप खादेच काई? खायेवाळो जर अक्कल हुशार हुयो तो लकडीती हेट पाडिये, काटाती ओन ओर पापुरदा उपरेरो छेटी करिये अन माईर गाबाटी खाये। ओ गाबाटी मीठ लागच, खाट लागच? सेन मालम शेतकरी लोकून। मीठच लागच नी। कुणसी रे रातडो लेडुंगा वे, ऊ मीठच लागच। पण उपरेती कसे काटा रच ओन, जो संसार आंबार फळे सरीक उपरेती दखायेन सवांगो दिखावच। भगवानेर भक्ती उपरेती काटा छ, पण माईती मीठ दाखच। उपरेती काटा छ। बापूजी केमेलोच, भक्ती छेनी साधी भोळी, सुळे परेर पोळी, कळगी तो पुरणेर पोळी, नी तो बंदुकेर गोळी। कळगी तो पुरणेर पोळी छ। हो। हा, नी तो बंदुकेर गोळी छ। ई कलियुग जमानो छ। हो। कलियुग, देखो, निर्मळ पाणीम माछळी कमी, अन गदळे पाणीम, सडे सडाय पाणीम कमी रच काई? ज्यादा। सडे सडाय पाणीम ज्यादा, निर्मळ पाणीम कमी। जू जत तमाशा छ ओत गर्दी, अन जत भजन छ ओत कोनी काई? हा, ओत कमी। पण माखी घाणेप ज्यादा बेसच का आछी जागेप ज्यादा बेसच? घाणेप ज्यादा बेसच नी। खोटो छ काई मारो ई उदाहरण? माखी घाणे पर ज्यादा, आछी जागेप लागभे नी। जू बाबो, जो भगवानेर भजन सांभळिये, भगवानेर भजन करिये, जीवनेर माई आछो चालिये, आछो वागिये, ओरो जीवन सार्थक वे जावच, सार्थक। हो, नी तो तमाशाम गर्दी ज्यादा। जत भजन छ, जत पूजन छ, वत लोक कमी क ज्यादा? ई कलियुगेर रीत छ। एके ठिकाणी केमेलोच म। भूलगो मानव मान मर्यादा, आज कलेरे हवा चाली। बाबा। धोबक बोर वकेली नारळ, दारू वकच गली गली। धोबक बोर वकेली ए भूलगो मानव मान मर्यादा। धोबक बोर वकेली। आहो, भूलगो मानव मान मर्यादा, आज कलीरी हवा चाली। धूप कपूर वकेनी नारळ, पण दारू वकच। तमार आत कोनी वकती विये। आतेर कोई पीते कोनी विये। छोटो सो तांडो छ। पीते कोनी विये बिचारे। पण कनाई देखेचो काई? दारू वाळो दारू पाड मेलो छ न 8 दन वेगे, पिये वाळो आयोच कोनी। कारण माथेप ले मेलो छ दारूरो घडिया अन गली गली हिंडरो छ रे, म दारू लायो छू। अनु कच काई? दारू वाळेर घर आपोआप जावच। ऊ गोगदच तरी ओर पगु पड पडन लच। पण घी, दूध गली गलीन वेचे तो म घी लाय छू रे, दूध लाय छू रे, लेनी, ओ आंगळी घाल घालन देखू रे। असली छ क नकली छ। दारून कोई तपासेच काई साहेब? असली छ क नकली छ को? हा? कतराई पाणी उंधान। ओ निस्ता वास कानी आय द। हो। मनेर समाधान करे करता। आसो जमानो छ, धूप कपूर वकेनी नारळ। देवस्थाने मुंडागेर ओ दकाने वाळ लोक सारो दन बेठे बिचारे, 100-500 रुपयार धंदो वच। पण दारू वाळो, ओर गिराईक म्हणजे नगदीच ओर। हो। ई आसो कलियुग जमानो गोच करन। नानक्या मोठेरो छेनी आदर। गांजा पिवाच भर चलम। वा वा। पोथी पुराण काई देखेनी। देखत माझ्या रोज फिलम। खरी वात लगी हुरा देमा। कुसुम धन धोन वात भली। धूप नानक्या मोठेरो छेनी आदर, गांजा पिवच भर चलम। पोथी पुराण काई जाणेनी, देख तमाशा रोज फिलम। खरी वात लागी हरदेम, कुछु मदन तोन वात भली। भुलगो मानव मान मर्यादा। प्रत्येक लोक मर्यादा भुलगे। ओ, कु भुलगे? बाई पोरी निर्लज हुई नर, पापेरी सीमा लंघ पड़े। वा वा। आज कलीरी फॅशन वेगी, बेटीरो बानो भूल पड़े। धर्म कर्म शर्म छेनी, सड़गी कलीम घणी बली। ए भूलगो मानव मान मर्यादा, आज कलेरी हवा चाली। धूप कपूर वके नारळ, दारू वकच गली गली। पूर्वी जमानेम पेरेन कपडा कोनी लाभे, पण बाई पोरी आतरा को डील कोनी दखाय दिनी। तम क्यो काई केरोच महाराज? पूर्वी जमाने माई और डेरे पर चिंदी साडी गाठ मार मारन पेरी, पण डील कोनी दखाय दिनी। आज घरे माई कपडा ढिगार पडेच साहेब, लोकूर घरे। काई काई कपडा नवे लान मेलवेले जेन हात कोनती लागो पेरे करता। तरी लोकूर माई काई रोच फॅशन वेगी। जतरा डील प्रदर्शन जतरा दखाय, ओतरा आछो। कोनी काई? अन करताणी समाजेम काई वेरोच, बाई पोरी निर्लज्ज हुई नर, पापेरी सीमा लांघ पड़े। आज कलीरी फॅशन वेगी, बेटीरो बानो भूल पड़े। फ्रॉक झगा वगैरे मळ सका बा? छोरी छ क छोरा उई वलखाणी आयनी। मनख्यार बानो से बाई पेरे लागी। हो। बाई पोरी पेरे लागी। एक छोरी लव्ह मॅरेज कर लिदी। कोई छेनी सोबत। अब याडीरो जीव तुटच। याडीन लागो, चालो आपण जाणू कला, कोर्ट मॅरेज करे करता निकळ पड़े दोई जणा। अब दोई वेन चले गे कोर्टे माई, अन मॅजिस्ट्रेट साहेब समोर हुबे वेरेच, ऊ साहेब अडचणीम आवगो। एम छोरी कुणस अन छोरा कुणसो जीच कळेनी ऊन। दोई सारखेच नी, दोईर कपडा सारखे। अब एम छोरी कुणस अन छोरा कुणसो, ऊ परेशान। अब ऊ माही परेशान अन छोरीर याडी 12 परेशान। एवढी ती चक्कर ओवडी, ओवडी ती चक्कर एवढी, एवढी ती चक्कर ओवडी, ओवडी ती चक्कर एवढी। एक पानपट्टी वाळो देख लिदो। पानपट्टी वाळो कच, बाई अतरा बेजार वेरीच का? ई माटी अतरा का बेजार रोच कला कोई? म्हणजे वो पानपट्टी वाळेन कळेनी, 12 फर्री जको बाई छ क मनख्या जको। जणू कच, ओ म्हणले, दादा, इकडे या। म्हणले, काऊन परेशान व्हायले तुम्ही? म्हणे, मेल्या, तुला कळत नाही का मी बाई आहे? दादा नाही, मी दादी आहे। मी दादी आहे कला, दादी। म्हणजे याडी बी मनख्यारो ड्रेस पेर मेली, उई वलखाणी आयनी। अशी फॅशन वेगीच कलियुगेर माई। अहो, केन काई कोचो? सारी रेळा भेळ, तमार धाणीन मार भुगडा से रेळा भेळ वेरोच। हो, करताणीन, आज कलीरी फॅशन वेगी, बेटीरो बानो भूल पड़े। धर्म, कर्म, शर्म छेनी। करताणी कलियुगेर माई कतरीक छोरी बाई पोरी दुसरेर आहारी चली गीच, एर कोई अंदाज लागेनी। हो, देखो, संपत्ती कमाणो काई मोट वात छेनी, पण संपत्ती न मळी तरी चालिये, गरिबीम जीवन जगे तरी चालिये, पण आवलादेन सदारो, आवलाद जागे पर रखाड़ो। बाल बच्चान वळण आछे दो, तमार वळण आछे रखाड़ो। धन कमायेर माई तमार जीवन घाल दियो, अन जर आपण कुळेर माई कलंक लागो तो तमार धनेन काई करो छो? करताणी बाल बच्चान आछे संस्कार दो, शाळा शिकाओ, तमार संस्कार आछे रखाड़ो, व्यसनेती मुक्त रो। हो, नी तो काई खरो छेनी। हो, सारी ढोरू सरीको व्यवहार वेगोच समाजेर माई। हो, करण केर छ ईज कोनी। याडी बापेरी वात मानो। भलो कर भगवान तारो। वा वा। सत्य वचन ए साधु संतेर। छोड़ दे ग्यारी तारो मारो। एकमेकेरो प्रेम रखाड़ो, प्रेम बांटो अमृते वली। हा, वा, ये भजनेबद्दल हमारे सुभाष राठोड वकील साहेब, रेवाळ जालना, वणुरो जन्मभूमी कर्नावळ छ आणि जालनान रछ। ये साहेबे सामुती ये भजने पर 301 रुपयारो सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। आज ये वातेर गरज छ, नी तो काई करो छो साहेब। हो, म के दिनो तमने न, माखी घाणेम ज्यादा बेसच, आछी जागे बेसेनी। माछळी गदळे पाणीम ज्यादा रच, आछे पाणीम रेहेनी। आसो जमानो वेगोच, करताणी केरो तमने ना। याडी बापेरी वात मानो, भलो कर भगवान तारो। सत्य वचन ये साधु संतेर छोड दो तारो मारो। एकमेकेरो प्रेम रखाडो, प्रेम बणो अमृत वली। प्रेम रखाडो, प्रेम। एकमेकेर आदर रखाडो, मर्यादा रखाडो। नानक्याती नानक्या, मोठेती मोठो। हानू चालो जीवनेर माई, नी तो डर लागच। आजकाल कुण केन काई बोल दिये केतु आयेनी। हो, आज नायक बापू वेगो। तांडेरो नायक वो जीवन जगो, अन जायेर बाद ए अतरा लोक आपण ओर साक्षीदार छा, ऊ कसो वागो करताणी। हो, जेर तेरवी पर अतरा लोक जमे हुए छ, करताणी आछो जीवन जगो। भगवाने कन जागा छो ना। हो, करन केर चीज कोनी। भाट मंदिरेमा जान बेटो जान। ओर जान तू पग उपाडो। मनक्या वेर पशु बणी छी। भाटा सरीक भाटा पाडो। धोरो नाही चाल चाल गत वेगी, कुचु म तन तार वाते भली। भुलगो मानव मान मरेदा, आज कलेर हवा चाली। धूप कपूर वकेनी नारळ, दारू वकच गली गली। खरो पटाणो केनी पटेनी, खोटो पटायेरी गरज छेनी। अरे भाई। ये दूधेन गिराईक छेनी। वा वा। दारू वेचेरी गरज छेनी। हा। कुचु म तन कलजुगेरी नीती म तारी वात भली। खरो पटाणू केनी पटेनी, अन खोटो पटायेर गरज छ काई? हो, काई गरज छेनी। हो। पण जमानो असो छ, सच कहूँ तो माँ मरी जा, झूठ कहूँ तो। पण जर समजान केरेचा, आणि ई वात जर आपणेन समजेम आवगी, तो मनक्यार भलो वच क कोनी? हा, आछो वच। न सांभळो तो जीवनेर वातच, मनक्या न सांभळो तो देखो, सांभळो तो काई वच, आछी वात सांभळे तो काई वच, न सांभळे तो काई वच। एके ठिकाणी पुरावा छ। समजाय वात समजतो, मोठो संकट टळ जातो। अरे भाई। समजाय वात समजतो, मोठो संकट टळ जातो। समजाय वात समजतो, मोठो संकट टळ जातो। आहो, समजाय वात सांभळ जातो, तो मोठो संकट टळ जातो। समजावाळ व्यक्ती जर समजदार विये आणि ऊ जर समजान केतो विये, तो मनक्यान समज जाई चाये। विद्वान व्यक्ती छ, मन समजान केरो छ, केरो जको वात खर छ। मान ली चाये कोनी? पण देखो, रीसेम रावण लात चलायो। विभीषण भाई घणो समजायो। बोल, बोला। लंका छोडन कोरी जा। मोठो संकट टळ जातो। समजाय वात सांभळ जातो। मोठो संकट टळ जातो। ध्यान लगान सांभळो। हो। काई रीसेम रावण लात चलायो। केन मारो? विभीषणेन। विभीषण के लागो, भिया, तू रामेर पत्नी चोरन लियाय छी रे। वरून होटो देनाक। समजान केरो छ नी, भलेर वात केरो छ नी, मान जाई चाये कोनी। पण वोर वात तो मानो कोनी, पण ओन लातेती मारो। विभीषण के लागो, पापीर हाते मरेपेक्षा रामेन शरण चल जाय, वोर हाते मर जाय जको आछो छ। जरी मार भाई गुनो कर मेलो छ, जरी राम मार नाको, पण पापीर हाते मरेपेक्षा वोर हाते मर जको आछो। लातेती मारो, पण समजान क्यो, आछ वात क्यो कोनी काई? तू वोरो पत्नी वरोन देनाक। मानो तो कोनी, पण लातेती मारो। विभीषण रामेन जान भेटो। हो। पच विभीषण भगवाने कन चलेगो। पण जर वोर वात जर मान जावा, तो रावण मरतो कोनी, रावणेर खानदान मरती कोनी, रावणेर लंका बळती कोनी, बळती काई लंका? पण मानो कोनी करन हुयो कोनी काई? पण समजावाळो भाई विद्वान वेतो कोनी। पण जो विद्वान व्यक्ती, कोई समजदार व्यक्ती, साणो मनख्या जर आपणेन समजान केतो, बाबा तार रस्ता चुकरोच, ई रस्ता जो मत, सांभळ जायचे आहे कोनी? हा। पण ईज कोनी। कर पान भाई भाई। समजान केरो कृष्ण के नाई। बोल, बोल। दोई माईती एक सांभळ जातो, मोठो संकट टळ जातो। समजाय वात सांभळ जातो, मोठो संकट टळ जातो। कौरव पांडव भाई भाई समजान केरो कृष्ण कणाई। कौरव पांडव भाई भाई में लढाई वेगी जना समजान केवाळो कुण वेतो? भगवान परमात्मा दोईरो नसाब करेन गो, पण सांभळे काई? सांभळावाळो कुण वेतो? भगवान वेतो, भगवान। वोर वात सांभळे कोनी, कौरव पांडव में लढाई हुई, मरे कोनी काई? अन जर सांभळते तो लढाई वेती काई? पण समजदार व्यक्ती जर आपणेन समजान केतो वे, तो वात सांभळ लेयची आहे भाई। ए शास्त्रेरी वातच, मार मनेरी वातच छेनी। ईज कोनी। ओ नरसिंह दादा गरबेम भरो। सेवा भाया समजान केरो। चिंगर्या वात सांभळ जातो। मोठो संकट टळ जातो। समजाय वात सांभळ जातो। मोठो संकट टळ जातो। आहो, अब ई वात तो कळत सकोन तमने। नरसिंह दादा गरबेम भरो, सेवा भाया समजान केरो। नरसिंह दादा काई कर मेलो? चिंगर्या छोरान साडी पेरान बसार मेलो। 12 वरस वेगे, वाया वेगो बापू, एन बाल बच्चा वेनी एर खोळो भर। पण खोट वात वेती कोनी? सेवा भाया समजान केरो बेटा, अरे संत घणे दयाळू रच। तम ई खोटो प्रकरण लायचो, तम उठन चले जाओ, तम मार नांदी लागो मत। एकदा मार मुंडे मार जबान जर छूटगी, तो संतेर जबान देवेन पण तुटेनी। हो, जाओ केरो, मान जाते तो चिंगर्यार चिंगरी वेतो काई? पण समजान केवाळो कुण वेतो? सेवा भाया। हा, वोर वात माने कोनी करन चिंगर्यार चिंगरी। अन सांभळ जाते तो भलो वेतो कोनी काई? पण जू समजदार व्यक्ती जर आपणेन समजान केतो वे, तो वात सांभळ जायची आहे। ईज कोनी। दास मदन कदे भाई। मनक्या जलम दुवारा छेई। थोडी से की सबर कोई कर। समजाय वात सांभळ जातो, मोठो संकट टळ जातो। करन दास मदन कछ भाई, मनख्या जन्म दुमार छेई, थोडी से की सबर कोई कर जातो, मोठो संकट टळ जातो। मनख्या रीस आवगी तो रीस काई खावच? बोलो, काई खावच रीस? मालम छेई चा, करन भजन सांभळणो लागच। रीस गम खावच, गम। पण गम म्हणजे काई वात? उई तो कळी चाय नी, गम खावच मतलब के गम म्हणजे, गम म्हणजे काई, उई बी कळी चाय नी। रीस गम खावच, मनक्यान जर रीस आवगी, गम म्हणजे काई? छुटो भाटा वठान मारीन चाय, गडोगडाय भाटा खोदू करी चाय। उ गडोगडाय भाटा काढेस्तानी मनक्यार रीस मन जावच। ओन गम कच। हा, सोपा वात छ कोनी साहेब, पण मालम वच काई? रीस काई खावच? गम खावच। कारण ध्यानेम रखाडो। हो, रीस जर आवगी नी, तो केन वठान भाटा मत मारजो। मारेर छ काई, तो गडोगडाय भाटान खोदू करो। उ भाटा काढेस्तानी रीस निकळ, ओन कच गम। हा। वात सोपा छ हो, पण सांभळ जना कळच हो। हो, करन केर छ, तुकाराम चव्हाण डबरी 21 रुपया, विजय आत्माराम राठोड पायगाव 51 रुपया, रणजित संजय पवार, बापूरो पोतो 101 रुपया, आसाराम प्रभु राठोड शिवनी 101 रुपयारो सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। करन केच, हो, करन केच, ईज कोनी क, आसो कच कलजुग आयो। आसो कच कलजुग आयो, धर्म धरतीम समायो रे। आसो कच कलजुग आयो, धर्म धरतीम समायो रे। आसो कच कलजुग आयो, धर्म धरतीम समायो रे। आहो, करन कूचू, आसो कसो कलजुग। कलयुग आयो, धर्म धरतीम समायो। धर्म, नीती, मर्यादा, ये से वात भुलागी आज। का? ई कलयुग जमानो असो वेगो, एक कलयुगेर माई खरी वात छेई ध्यानेम, अन जगवाई डुबरो शानेम। खरी वात लोकून पटेनी। म के दिनो, तमाशाम गर्दी ज्यादा, भजनेम लोक कमी। हो। कारण केर छ, करताणी काई होर छ? याडी बापेन मुंडेती बोलेनी। मरगो तो गंगाले गयो, धर्म धरती में समायो रे। आजो गाजो कलयुग आयो। धर्म धरती में समायो रे। याडी बापेन जीवते रे जना मुंडेती बोलेनी। अन मरगे तो कत ले जावच? पैठण। कशेन डोंबलेप नाकेन ले जायच काई पस? याडी बाप येते जना, मग जना को तो धनकुटे पांगरीर महाराजेर भजन। याडी बाप देव छ, पण बेटान कत चावच, मरे बाद छाती कुटकुटन रोच। जग देखावा मत करो, खरी भक्ती। हो, धन कमाता कमाता, धन कमाणो काई एवढी मोठ वात छेनी, पण याडी बाप सेती मोठ संपत्ती छ। हो, सेती मोठ संपत्ती छ। जेर घरेम याडी बाप छ, ओर आवडा धनवान कोई छेनी, जेर घरेम याडी बाप चले गे, ओर सेरको भिकारी कोई छेनी। अहो, वण कच, भाई मरे बल घट जावे, भाई मरे बल घट जावे, बाप मरे छत जाए, जिस दिन माँ मर गई, उस दिन सब जग सूना हो जाए। याडी बाप छ ओते ताणी सारी वात छ। याडी बापेर छाया छत्र निकळगो नी, काई तार जगेम कोई छे जा। तू कवडाई करोडपती वीस, काई खरो छेनी। करताणीन भाई भाई रो कनाई पटेनी। बोल, बोल। कली माई कलोळ मचायो, धर्म धरती में समायो रे। आजो गाजो कलयुग आयो, धर्म धरती में समायो रे। पतिव्रता नारीन सदेती बोलेनी। अरे भाई। पर नारीन प्रेम लगायो। धर्म धरती में समायो रे। आजो गाजो कलयुग आयो, धर्म धरती में समायो रे। हो, हो। भाई भाई रो कनाई पटेनी, कली माई कलोळ मचायो, पतिव्रता नारीन सदेती बोलेनी, पर नारीन प्रेम लगायो, धर्म धरतीम समायो। ई आजकाल कलयुगेर रीत छ। आणि ये पर ज्यादा, जवळजवळ 99% लोक ये लाईनेम छ आज। हो, 1% छोड दो नीतिमत्ताती चालती हुई। पण ईज कोनी का भेन भाणाजीन कनाई बोलेनी। ए भाई, भाई। पण साळीन साडी धरायो, धर्म धरती में समायो रे। आजो गाजो कलयुग आयो, धर्म धरती में समायो रे। आहो। भेन भाणजीन कनाई पूछेनी। अब आंग रक्षाबंधन आरो छे नी, पंचमी आरी छे नी, तम तमार बाई पोरीन लायो, साडी चोळी करियो, सारी वात आछी छे। पण कलयुगेर माई भेन भाणजीन कनाई पूछेनी, पण साळीन साडी दरायो, धर्म धरतीम समायो। हो। अन जत्रा मोठे सर्विसेवाळ लोक छ, class 1, super class 1 अधिकारी लोक, ये येनोरो प्रेम जास्तीत जास्त सासरवाडीम। हं? हो। दवाळीन कत सासरवाडीम। हं? रक्षाबंधनेन सासरवाडीम। भेनेन कोनी लावाळ, भाणजीन कोनी लावाळ, साडी कोनी दरावाळ, पण साळी जर विये साळी। आहा, देखेरच काम छेनी बस। ओन ले जाव दुकानेम, तार मनपसंद काढ, 10,000, 20,000 साडी। हो। पण भेनेन जर राखी बांधेर विये नी, तो 20 नक्की काई जी, कच तू ओवडी जो ओर घर जान राखी बांधन डिगर्या। हा, ओर सुरू डुरू लेताणी आता इस केन केन कपडा दरावळो जी। हा? ओन साडी दरावण लागे, ओर छारेन कपडा दरावण लागे, आछो वारू कोण लागे? तूच जो ओवडी। तूच वतच जान पामणचारी खायन, वतच राखी बांधेन, 50 एक रुपया देन डिगर्या। कोनी काय? हाई कलयुग जमानो वेगोच राजा। करन केच, हरी भजनेम कनाई जायनी। तमाशाम पिसा फेकायो, धर्म धरती में समायो रे। आजो गाजो कलयुग आयो। धर्म धरती में समायो रे। हरी भजनेम कनाई जायनी, पण तमाशाम रपिया फेकायो, धर्म धरतीम समायो। भगवानेर भजनेम पिसा कोई देनी, पण तमाशार माई कपडा सदेप रेनी ओर कपडा। घरेन आयन रप्या छ क छेनी येरोई पत्तो रेनी। हो। आसो जमानो वेगोच। कारण कथा भागवत कनाई सामळ।